जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश कुमार सेन। आज आप मन के आगू म फिर आहन हमन ह हमर छत्तीसगढ़ के सुग्घर कवि ल लेके, जेखर रचना के माध्यम ले संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जेन आदि धर्म, आदि समय के जेन प्रथा चलत हेवे, तेला ओहा अपन एक ठन संस्था, जेकर नाम हे आदि धर्म जागृति संस्थान, ओ नाम से संस्था चला के हमर सतयुग के चलत हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर परंपरा ला लोगन मन ला बताए के प्रयास करत हे। अउ सरलग छत्तीसगढ़ी म नवा-नवा अपन गीत कविता के रचना करत हवे। हाँ संगवारी हो, मैं बात करत हौं सुशील भोले जी के, जेखर जगह आज आप मन ला हमन ह हमर वीडियो के माध्यम से मिलाए बर जात हन। संगवारी हो, सुशील जी से मिलाए से पहिली मैं अतने कहना चाहूँ कि जेन जेन संगवारी मन हमर मन ले नवा नवा जुड़त हव, वो तुरते तुरते हमर चैनल ला सब्सक्राइब कर लव अउ जतका हो सकथे हमर चैनल के लिंक ला आगू बढ़ावा अउ बगरावा, जेखर से हमर जेन उदीम हेवे तेन ह सफल हो सके। जय जोहार संगवारी हो, चलो आप ला मिलाथन हमन ह हमर छत्तीसगढ़ के अइसन सुग्घर कवि, जेन ह अपन रचना मन के माध्यम ले छत्तीसगढ़ के जतका भी मनखे समाज हे हमर, ओला जागृत करे के काम करत हे। संगवारी हो, मैं कोट करत हौं आदरणीय हमर आगू में बैठे हुए सुशील भोले सर जी। जोहार, जोहार। और खैर बारे में संगवारी हो, कोनो परिचय के दे के तो बात नहीं हवे, काहे कि आप मन सबे झन जानत हव सुशील भोले जी ह कइसन ढंग के लेखक हे अउ कइसन ढंग के सुग्घर कवि हे अउ बड़ सुग्घर वक्ता भी हे। त चलो संगवारी हो, गोठ बात करथन सुशील सर जी। सुशील सर, जोहार, जोहार, जोहार। और पहले तो आप मन के बड़ बड़ आभार सर, जेन हमर पहुना बने के नेवता आप मन स्वीकार करे। और सर, हमन जानना चाहबो कि आप मन कौन ढंग ले हमर लेखन के काम शुरू करे हो, आप जिनगानी कैसे शुरू हो, एला जानना। लेखन क्षेत्र में? आप मन के बचपन के कहानी सर। बचपन तो ऐसे है कि सामान्य रहे, कोई विशेष नहीं रहे, लेकिन बचपन से कला, साहित्य, संस्कृति के प्रति हमारा आकर्षण रहे। काहे कि हमारे पिताजी लेखक बहुत बड़े, रामचंद्र वर्मा, ओकर लिखे जोन व्याकरण है पूरा मध्य प्रदेश में, उसमें स्कूल में चले, तीसरी, चौथी, पाँचवीं क्लास में चले। तो ओला देखन, वो घर में वो करे, हर साल गर्मी छुट्टी मिल जाए, तो वो देख के हम लोग मन में कुछ लिखे हैं, करते हैं। तो फिर मैं ऐसे संयोग जमिस कि प्रेस लाइन में जुड़ गए मैं। हाँ, प्रेस लाइन में जुड़ गए तो प्रकाशन घलो चालू, कम उम्र में हमर छपे चालू हमर रचना। तो प्रेस में जुड़े से फायदा होइस कि आकाशवाणी में घलो हमर प्रसारण हो गए। वो समय पहली चौपाल कार्यक्रम आवे आकाशवाणी रायपुर से, वो ह कवि गोष्ठी ना सीधा प्रसारण करे। अब तो रिकॉर्डिंग होथे, रिकॉर्डिंग करके तो पहली बरसाती भैया रहा है, गुमान सिंह जी रहा है, वो मन ह मोर जीवन के पहला अनुभव ह, जिहाँ मैं कविता पाठ करे, ब्रॉडकास्टिंग हो डायरेक्ट आकाशवाणी सीधा सीधा, मंच में बाद में गेन, आकाशवाणी से पहले। आकाशवाणी से। आकाशवाणी शुरुआत हो, फिर सीधा प्रसारण। ये बड़ा अद्भुत अनुभव है जीवन के। अच्छा, पहली के बेरा में संगवारी हो, रेडियो में भी लाइव जेन होवय ना प्रसारण ह, वो लाइव होवत रहिस हे, त वो लाइव के लाइव, आप मन ह लाइव के समय होइस हमर प्रसारण। आकाशवाणी में कविता पाठ करत हाँ, बाद में तब रिकॉर्डिंग में जाओ, बाद में तहाँ ले कहानी घलो कई ठन प्रसारण होइस बहुत। ओमा ढेरी कहानी मोर बहुत प्रसारित होइस। श्याम वर्मा जी जेन आकाशवाणी बहुत वरिष्ठ उद्घोषक हे, वो कहिथे, "मोला कभी भी कहानी जरूरत पड़थे, कोई एको ठक नहीं मिला ना ठिकाना के, तो मैं तो ढेरी प्रसारित करता हूँ सुशील भाई, कम से कम 25-30 बार वो प्रसारित हो गया आकाशवाणी से, अतका फेमस हो वो कहानी है आकाशवाणी में।" अच्छा, बात है गुरुदेव। तो ये कैसन टाइप के कहानी है, हमर संगवारी वाला भी ये ढेंकी, मतलब ढेंकी पहली गाँव में रखन, है ना, घरों घर रहे पहली, रेंगान में ढेंकी रहे पहली। अच्छा, वो चाउर चाउर कूटे के, अच्छा। है ना, तो ओकर ऊपर आधारित जैसे कि शोषण ऊपर, गरीब मन ऊपर कैसे एक पूंजीपति मन रहिस, जे मन गाँव के शेष है, वो ह ओकर ऊपर जबरदस्ती प्रताड़ित करे के कोशिश करे, तो आखिरी में फिर सत्य की जीत होथे। और गाँव के जो पंचायत है, वो ह सेठ सेठानी मन डांटथे, ओकर जेन पात्र हे तेन ला। और वैसे ऊपर आधारित जैसे गाँव की संस्कृति, कल्चर भी जैसे अपन गाँव मोर मैं का नगर गाँव में रहोइया, धरसीवां जी विकासखंड है ना, तो मोरे गाँव के दृश्य वो है। मैं अपन गाँव के दृश्य लिखा, मोर जब बोहरी के बारे में बहुत लिखा हूँ, कविता वविता लेख, तो कोई भी आदमी अपन आसपास के चीज लिखथे, जेन देखे रहिथे तेला। अच्छा, सत्य घटना में रिहिस हे कहानी आप मन के? ओकरे ऊपर आधारित रहे, सत्य पर ही रहे, काल्पनिक नहीं रहे, लेकिन पात्र मन के नाम ला बदल देते रहे। अच्छा, सुग्घर, सुग्घर। और बोहरी धाम के आप मन जैसे बात करें, हाँ। हमन सुने हन बड़ सुग्घर, और वो जगह खूबचंद बघेल जी के भी जन्म स्थल गाँव है, पथरी, अब मोर गाँव नगरगाँव जुड़े दोनों, और दोनों बीच बोहरी, दोनों बीच में कोल्हान नरवा, जस्ट बीच में ही हमार बोहरी है। अच्छा, बोहरी धाम में सुने हन गुरुदेव हमन, ओकर नाम वहाँ बलि उलि देथे बकरा। हाँ, बहुत हुआ, पहले तो अति हुआ एकदम, बीच में फिर का है वो गायत्री परिवार वाला मन थोड़ा से जुलूस उलूस निकाल के मना कर दिस कि तुमन जीव हत्या मत करे करो, ऐसे। अच्छा। तब वो कहाँ बंद होही, आदमी अपन आस्था नहीं माने, आस्था ना। है ना, आस्था नहीं छोड़े, जेन परंपरा है, जेन पुरखा मन के चले आए हैं, वो कहाँ छोड़े? अच्छा, बड़े सुंदर। चलत रथे, वो अभी भी चलथे। तो गुरुदेव, हमन जानना चाहबो आप ले कि बहुत झन कलाकार मन, जेन बड़का बड़का कलाकार हे, मन ह हिंदी साहित्य के सुग्घर लेखक हे। लेकिन आप मन ह हमर लोक भाखा छत्तीसगढ़ी सुग्घर लेखक हव, अउ छत्तीसगढ़ी में लिखे बर आप मन ला कौन ढंग ले आप मन ह का होइस कि हमन देखो, जब ले होश संभाले न, छत्तीसगढ़ आंदोलन से जुड़ गए हमन, है ना? अब डॉक्टर खूबचंद बघेल हमर समाज के हे, तो वो सामाजिक गतिविधि में आवन जावन, है ना? तो ओकर सेती का है कि हर साल छत्तीसगढ़ी के होना, छत्तीसगढ़ राज होना चाहिए, वो सब होना चाहिए, तो वो दिमाग में जुड़ गए। तो ओकर सेती छत्तीसगढ़ राज, छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी साहित्य, छत्तीसगढ़ी संस्कृति, हर चीज छत्तीसगढ़ी हो गया हमारे दिमाग में, हर चीज। हिंदी प्रति आकर्षण नहीं था हमारा। अच्छा। जबकि मैं तनख्वाह हिंदी पाऊँ, पत्रकार रहे मैं, संपादक रहे मैं प्रेस में, अच्छा। तनख्वाह मोला हिंदी मिले, लेकिन लिखो छत्तीसगढ़ी में, साहित्य छत्तीसगढ़ी में, ये अद्भुत चीज है ना। हाँ, सुग्घर बात है गुरुदेव, बहुत अच्छा बात है कि आप मन हमर छत्तीसगढ़ी में, खूबचंद बघेल जी आप मन के पड़ोसी गाँव है। और आप मन के पड़ोसी भाई सर भी होही। खूबचंद बघेल जी के आपके जीवन में कतका प्रभाव? ओकर साहित्य पढ़े में है, अब भेंट तो नहीं हो से है ना, सियान मन से। ओकर का ये, हमरे घर के बगल में ओकर बेटा रहिस, भारत भूषण बघेल, ओकर डिस्पेंसरी से। एक गली में, जब मोर घर गली डॉक्टर बघेल गली कहिथों, ओकर कारण वो भारत भूषण बघेल के डिस्पेंसरी से डॉक्टर बघेल गली कहिथन हमन। त ओकरे इहाँ बइठन हमन हमेशा। त मोला ओकर जतका साहित्य है ना, खूबचंद बघेल जी के, वो संस्मरण जैसे जेल में रहिस, डायरी लिखे रहिस खूबचंद बघेल ह, ओला सब पढ़े बर देवय मोला भारत भूषण जी ह। और ओकर बारे में सब चीज बतावे, जैसे चंदैनी गोंदा के जेन शब्द रामचंद्र देशमुख जी, ओकर संग बहुत उठे बैठे में है। है ना, मोर कार्यक्रम में आवा, वो मोर मायरू माटी, मोर किताब के उन्मोचन में। आज मुख्य अतिथि थे महासिंह चंद्राकर जी, आज मोर कार्यक्रम में, है ना, लक्ष्मण मस्त, ये सब संगवारी लक्ष्मण मस्त तो उमन सब आवे, तो हर चीज छत्तीसगढ़ी। अच्छा, ओकर मन के जेन प्रेरणा रहिस, वो आपो के अंदर आथे। हाँ, और भी सो। राज आंदोलन का जतका भी छत्तीसगढ़ राज आंदोलन होना, देखो, वो समय हमन ह प्रसिद्ध कवि रहे हमारे रायपुर के, लक्ष्मण मस्तूरिया, हमन, सुशील, मैं है, सुशील, तो हमन ला जतका भी धरना प्रदर्शन हमारे छत्तीसगढ़ राज के बारे में कोनो पार्टी के रहितिस, कोनो संगठन के रहे, हमन ला जरूर बुलावे। रायपुर में हुआ कोनो जगह, तो हमन जान, हमन कहे तुमन आज बाबू, तुमन आथे का दूसरे कविता पढ़ते, सब मजा आ जाथे मंच में, इसी तो हम कविता पढ़े बता। तो पूरे छत्तीसगढ़िया हो गए हमारे दिमाग में पूरी तरह से। अच्छा, ये रूप ले आप मन हा छत्तीसगढ़ी जेन लोक मंच हे, ओखर ले जुड़े हो। जो लोक मंच, लोक साहित्य कहना चाहिए। अच्छा, शुरुआत जेन आकाशवाणी शुरू हुई, तो अब कवि सम्मेलन के मंच मन में भी आप मन प्रभाव बहुत, बहुत दिन, बहुत दिन हमन। और अभी भी आप मन के मंच हवे, जेमा कविता पाठ मन हमर राज के बड़का बड़का कवि मन ला आथे, आथे। आमंत्रित करके। हाँ, तो का है, लेकिन अभी जब मोर तबियत खराब होइस ना, 1-2 साल पहले से, ओकर बाद मोर जेन गतिविधि है मैदान के, वो कम हो गया, खत्म हो के समझ गया, है ना। केवल सोशल मीडिया में लगे रहिथों। ओकर पहले का था, हम घर में रहा नहीं रहे छुट्टी दिन, कोई न कोई कार्यक्रम रहे, पूरा छत्तीसगढ़ घूमत रहे, बड़े बड़े ऐसे कार्यक्रम में जाना, बड़े बड़े जगह बुलाए जाए, मतलब, है ना। तो यहाँ के का होइस, यहाँ जो मूल संस्कृति छत्तीसगढ़ के, ओकर मूल स्वरूप ऊपर में है किताब लिखे हूँ, मैं आध्यात्मिक साधना में हूँ, तो मोला कुछ मौलिक ज्ञान मिले यहाँ के बारे में। अब जैसे होली, अब होली छत्तीसगढ़ में जो होली मनाते हैं, होलिका दहन के हो, ये गलत बात है। ये बाहर से जेन मन आइस ना उत्तर भारत ले, किताब धर के, पोथी पत्तर धर के, संस्कृत धर के, वो मन हमारे संस्कृति बहुत बिगाड़े। हमारे छत्तीसगढ़ में जो होली होती है ना, वो होलिका दहन के पर्व नो है, ये उत्तर भारत की संस्कृति है। हमारे जो होली होती है ना, काम दहन के पर्व, मदनोत्सव और संतोषोत्सव के रूप में। अंतर, बेसिक अंतर देखो, बाहर के मन जब होली मनाते, 5 दिन की मनाते, फागुन पूर्णिमा से लेके रंग पंचमी तक। हाँ, हमर रंग पंचमी नहीं मनान छत्तीसगढ़ी में। छत्तीसगढ़ में बसंत पंचमी दिन अंडा गड़ियाथन, वही घर में। वहाँ से लेके फागुन पूर्णिमा 40 दिन के मनाया जाता है। तो बेसिक अंतर, हमर 40 दिन के पर्व में ये का होथे कि शिव जी ह तपस्या में चल देथे, सती के दहन के पास आत्मदहन करथे ना सती ह। ओकर बाद शिव जी तपस्या में चल देथे, त ताड़कासुर नाम के राक्षस होथे तेन ह ओकर फायदा उठाथे। तो कि ब्रह्मा जी ये वरदान मांगथे, अमर बेटा, अमर, त कहाँ कोनो वरदान नहीं। तो कहिथे, एक काम करते हैं, शिव जी पुत्र द्वारा मोर हत्या हो, माँ के मत कर सके। वो तपस्या में चल देथे, कहाँ ओकर लइका होही, है ना? तो वो होशियारी दिखाथे, तो ओकरे सेती खूब अत्याचार करथे ताड़कासुर। तब देवता मन कामदेव जगह जाथे कि तें शिव जी तपस्या भंग कर दिया। तब वो ताकि बिहाव करे हो तो लइका हुआ तो वो हत्या हुआ कर, संहार हुआ ताड़कासुर के। हमर छत्तीसगढ़ में जेन पर्व होथे ना होली के दिन, वो काम दहन के पर्व, मदनोत्सव। अच्छा। तो ओकर सेती काम दहन ह, कामदेव ना बसंत ऋतु के मादकता भर मौसम में जाथे शिव जी तपस्या भंग करे। तो बसंत पंचमी दिन हमन अंडा गड़ियाथन ना, तेन ओकरे प्रतीक, कामदेव के और रति के आगमन के प्रतीक हो। फिर वो दिन फिर वासना शब्द के, दृश्य के, नृत्य के जो चलन होथे छत्तीसगढ़ में होली में, ओकर कारण होलिका का संबंध होगा कि एक दिन चिता में बैठी जो मार के खुदे, वासना शब्द के, दृश्य के, नृत्य कोई संबंध ही नहीं रहिसे। ये असली कारण है। पहली कतको नाचा होवय, तुमन देखे हो नहीं देखे, हमन देखेन बचपन में, हमर लइका उमर में, किसमी नाचा होवय होली में, किसमी मन लान के नचाया जाए, वो रति नृत्य के प्रतीक स्वरूप होवय। किसबिन? हाँ, किसबिन होवय ना, पहली नाचा है, महिला होवय, है ना, ओमन ला किसबिन कहा, ओमन ला होली डांड़ में नचावा जाए, तिहार मनाना है। सियान मन गाँव के, हम भाटापारा में पैदा होन, हो हमर पारा में देखेन, हमर नगर गाँव में देखेन, हमर किसबिन। हाँ, किसबिन नाचा। होली डांड़ में महिला ल नचाए जाए। किराया लेके आवे नाचे बर नचारी में। बड़ा गंदा गंदा गीत, संगीत, वो सब चले। ताकि रति नृत्य में तो हो ना, शिव जी के काम दहन, तपस्या भंग करे बर ना, कामदेव रति ह अइसने अश्लील शब्द के, दृश्य के, नृत्य के उपयोग करे। वासनात्मक शब्द के, दृश्य के, नृत्य। तेकर सेती ओकर प्रतीक स्वरूप यहाँ होवय वो। ये छत्तीसगढ़ छोड़ो कहूँ नहीं होवय पर्व, ये परंपरा नहीं रिहिस कहीं। ये सबसे बड़ी बात, मतलब छत्तीसगढ़ की जो संस्कृति है, सृष्टि काल की संस्कृति, सतयुग की संस्कृति है। लेकिन आजकल के जतका विद्वान लेखक तेमन सब बिगाड़ दे, ये सब बाहर के जतका उत्तर भारत के जतका पोथी पत्तर धर के आवत ना, ओकरे आधार पर लिखा छत्तीसगढ़, वो पूरा बर्बाद करत हमर इतिहास ला, हमर संस्कृति ला, हमर सब ये बिगाड़त। ओकरे सेती हमन एक संस्था बनाएन, आदि धर्म जागृति संस्थान, है ना, कि यहाँ जो मौलिक संस्कृति है, मौलिक जो, ओकर हम प्रचार प्रसार करबो। वो एक अकेला आदमी नहीं कर सके, भले मोला ज्ञान मिलिस, लेकिन मैं का कर सकता हूँ अकेला? हमन संगठन बनाए, एकर माध्यम से करबो के। तो ओकरे माध्यम से प्रचार प्रसार, लिखना पढ़ना, किताब घलो, आखर अंजोर में किताब जेन छापे हन मोर, वो ओकरे सेती, ओकरे ऊपर आधारित, मूल संस्कृति पर। मूल संस्कृति। यहाँ के मूल संस्कृति का ओकर ऊपर, वो है। अच्छा, बड़ सुघर जानकारी आप मन ला जाने बर मिली संगवारी हो।